ये छोटे सेमी संगवारी हो, अउ देखे कितना बड़े हवय। काला दिखाबे? बड़े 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 दिखाबे। हाँ। चल दिखा तो। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। कैसे हो संगवारी हो? बड़ दिन बाद ब्लॉग आथे, काबर कि हमर जो फुग्गू हे वो गाँव गे हे, तो ओकर बगैर कुछ बनाए बनाए के मन नहीं करत रहिसे, तो एकर नाम से ब्लॉग नहीं आ पात रहिसे संगवारी हो। और फाइनली आज मतलब ओमन ला लगभग 10 दिन हो गए हे, 10 दिन हो गए ओमन ला गे, तो आज आही, तो एकर नाम से मतलब ब्लॉग बनात हव। और ब्लॉग आते रही संगवारी हो, लेकिन काय करबे, मतलब उमन नहीं रहे ना, तो इच्छा नहीं होवय ब्लॉग वगैरह बनाए के। तो बने रहो ब्लॉग में, और आज के ब्लॉग ला एंजॉय करो आप सब्बो संगवारी मन ह, और फिर बने रहो फिर। तो संगवारी हो, अभी मैं नहा धो के फ्रेश हो गए और अभी जात हव मैं खेत। खेत में काम चलत हे संगवारी हो, पानी वानी पलोई के। जैसे ये दे चना वगैरह हे, तो एमन में पानी पलोथन दोबारा, तो वही काम चलत हे। मतलब अभी यही कामे चलत हे, ठीक है। तो ऐसे कुछ हवय, और जब तक फुग्गी मन भी आ जाही, 2-4 घंटा एती भी रह जाहूँ, ओकर बाद फिर मिलाहूँ आप मन से, मिलाहूँ आप मन ला फुग्गी मन से। और फुग्गी कहाँ गे हे, ओकरे से पूछबो कहाँ गे रिहिस तेला, बताही, बड़ मस्त तरीका से जवाब देथे ओह, ठीक है। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन खेत, और मतलब जो चना बोए हन वहाँ। और देखो संगवारी हो, ये हरे मतलब अधिया वाले हरे, तो चना कतका पन हे। और ये पैरा मतलब धान खेते मिसवा दे रहे ना, तेकर सेती ये पास हवय। और चना मन अभी छोटे छोटे संगवारी हो, अभी फूले के कगार पे नहीं आहे। तो एमा पल गे हे, वो वाले मा पलत हे, पाइप लमे हे, कुछ फॉल्ट हो गए करके बोलत पापा ह, लाइन कनेक्शन के, तो बनायल गे होगा। पाइप दिखत हे का शायद आप मन ला, तो पाइप लमे संगवारी हो, एमा पलत हे पानी। तो संगवारी हो, ये हरे गेहूं, हमन गेहूं बोए हन तेन वाला, और वो सामने दिखत हे तेन हमर बोर घर हे, ये पर बोआ हे तिवरा। तो अभी काफी अच्छा दिखत हे खेत खार मन ह, एकदम मस्त हरियर हरियर। और अभी मैं जात हूँ बोर चालू करे ला। तो फाइनली चालू हो गए संगवारी हो, मतलब यहाँ पास लुक मारा देखा दस। मतलब तो संगवारी हो देख सकत हो कि ये प्रकार के हमन मतलब पानी वानी पलोथन और चना हरे संगवारी हो, और स्प्रिंकलर में ही पलोथन। तो हमर एती जितना भी मतलब किसान है ज़्यादातर इसने ही पलोथे। तो फिलहाल चालू हो गए संगवारी हो, और 2-3 घंटा कुछ लगथे, हो जाथे, ओकर बाद फिर चेंज करे ल पड़थे। ये जो चना बोआए हे खेत में, ओला का बोलथे पता है? खैरी चना, मतलब हमर गांव के नाम भी खैरी और चना के नाम भी खैरी, मतलब खसर्री थे ना, मतलब वो थोड़ा जनाथे। तो वो टाइप के चना हरे, अभी फरे नहीं है संगवारी हो, फरही तब देखाऊँ मैं। तो ऐसे कुछ हवय फिलहाल। अभी तो टाइम लगा है, एक आध महीना कुछ लग जाए, मतलब वही तिहार के टाइम में मतलब लुआथे है। तो संगवारी हो, फिलहाल मैं अभी जात हूँ घर, काबर कि 4 बजे हे, ये देख बेरा दिखत हे। तो ऐसे कुछ हो गए समय है, और मोर हाथ में है तिवरा टाइम पास। तो तिवरा वगैरह फल गए हे, और फिलहाल फुग्गी मन आगे होही, तो मिलथन आप मन से सीधा घर में, ठीक है? तिवरा खाबे? आले, आले। कैसे जाए वो नहीं करा चुप। बंद हो गई लाइन ना? लाइन बंद है। एक वही शिफ्ट चेंज करे, तेरे बंद हो गई। चना, चना, चना। खाना हो? खा ले, खा ले, खा ले ना बेटी। दिल के लायक नहीं है वहाँ। तोल सुरता नहीं आत रिस का वो मोर? हैं? बस में गाँव गे हे? बस में गाँव नहीं गे, बस में आए हैं। हाँ। अगर जब वो पप्पी नहीं लेत हस, यदि आप पप्पी ले चला। मुठी मन माला दी थी। मौसी हमरा ला रिस तोला? हाँ। के झन आ रिस, के झन मौसी है? हैं? उड़न, अउ का देखा तो? दीपक दुनो। पूरा लगवाट रहे हाथ उत मन में देखा तो, वही दे, वही दे, वही दे। ये दे, देख तो, ये दे। आधा घंटा बैठी है। ये दे लगवा हस, कामा लगवा हस, बता तू। ये दे। हाँ? ओ मन तो ज्यादा, ज्यादा 1 घंटा रही। ये दादा। चल, मोर पप्पी दे, मोर पप्पी दे। एती आ तो पप्पी दे ना। नहीं दस? हाँ, बता। हाँ, बता चल। मोला पप्पी दे चल। मोला पप्पी दे। मैं नहीं जानता, मोला पप्पी दे। ले ना, दे ना वो। मोला पप्पी दे ना वो फुग्गू। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो ना जी, खड़ा हो ना जी, खड़ा हो ना जी। ले बेटा, ले बेटा। इहे मन देखे के रिहिस त। ए दई। ए दई। मांगे रहिस हे। लइका उका दुनों सब मोला पप्पी नहीं। सब हो गे। अब वो जेन दिन तुमन 9 तारीख की बड़े पापा। मतलब जवइया रहे, त 7 तारीख के कल हाय कहि दे, संगवारी मन ला हाय कहि दे। लड़की ह ऐसे हाय करी। हाय संगवारी हो। बहुत दिन में भेंट होथे संगवारी हो। मैं ओखर दाई के हे। माई लोगन के चलते। फिर कैसे तैयार हो गया नरियर फोरे बर? मोरो बिस्कुट लाच का फुग्गू? मोरो बिस्कुट लाच का बिस्कुट? मैं एक ठी खात हूँ। खा लो। तो संगवारी हो, मोटी का करत हे देखथन। ए दाई, कहाँ तो भौजी आप? गति ऊपर में गएगा, पानी पीस होई। तो संगवारी हो, घाम घाम करत हे बहुत ज्यादा। ये वो दे नल में हे संगवारी हो, ये पानी भरत हे। आवन दे, हिसाब किताब करत हूँ, कल बिगड़ गाँव घूमे ना। अरे हो, आगे मोटी देख तो कैसे हाँसत हे। चल, चल पाँव पर, चल पाँव पर। बिकट गाँव घूमे संगवारी हो, देखो चिकना गे हवय। तो मैं भी फ्रेश हो गया। कहाँ कंघी उंघी हे? नहीं मिलत हे। वहाँ कुछ नहीं है। एको ठन नहीं है, मोड़ छोड़ रहे हैं, थोड़ी। अरे फुग्गू के गाड़ी, वाओ, बिगड़े रिश्ते वाले। तो संगवारी हो, सेमी टोरबो, मतलब टोरत हे मोटी ह, अउ फुग्गू चघहूँ कहत हे। कैसे चघ, एमा चघबे? गिरबे त? नहीं चघ, ले चघ, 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 चघ गिस। चल मैं धरे हँव, बस अतके म चघ। संगवारी मन ला देखान गा, हमर सेमी ल गा, हमर सेमी ल देखान, देख तो कतका बड़े संगवारी हो। देख तो कतका कतका बड़ हवय। ये छोटे सेमी संगवारी हो, अउ देख कितना बड़े हवय। काला देखाबे, बड़े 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 दिखाबे। चल दिखा तो, चल दिखा तो। हाँ, बस, बस, ओतके। अब देखा संगवारी मन ला। देख तो संगवारी हो, हमर बड़े बड़े सेमी इसे गई। आज रात कन के हमर सब्जी गे। ए, बड़े बड़े का फुग्गू। तो संगवारी हो, हमर सेमी देखा तो कितना फरे हवय। मत चघ बेटी, मत चघ, मत आ, मत आ, ऊपर मत आ। नहीं चघ सकस तें हा। लाग दिही, हाँ, हट ओमे, हट, हट। लाग दिही रे। आ दे, लेकिन अभी कच्चा है बोले तो वो हवे पोस्टी, पोस्टी। तो संगवारी, फिलहाल साग तरकारी इहें मन निकलथे, तो ऐसे कुछ हवय। और संगवारी हो, आज से हमर गांव में नवधा मढ़े हे, मढ़े मतलब नवधा होवत हे, आज से 7 दिन के हे। तो आप सब्बो संगवारी मन ला मतलब झारा झारा नेवता हे, आप मन आवव और अपन प्रस्तुति ल देखावव बढ़िया से, और इनाम भी रखे संगवारी हो। एक नंबर करा भैया, फुग्गी है, एक वीडियो बना दे दिया तो मोबाइल। नहीं दन भाई। एक नंबर करा सही ना। ठीक है संगवारी हो, तो वीडियो कैसे लगिस हे? वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, और चैनल में अगर नया आए हो तो सब्सक्राइब कर लो ऐसने वीडियो देखे बर। ठीक है संगवारी हो, मिलथन अगला ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, फुग्गी मन के बनत हे रील बनई, रील बनावत हे मन हा अपन चाचा दोनों, यही दे। चाव, रुक बे, रुक बे, ऐसे कर। और अतका कन होइस हे हमर सेमी, देख तो कतका कैमरा छू का जा, दे, देला छुबे, देला, देला दे, ऐसे जा छू का। अब बैठबे, इसने हाय कीबे दे। आ जा, आ जा, आ जा। हाय कर, हाय। हाय की, हाय की।